नत सरकार की परता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे रहमतें होगी। एक तेरा नाम वसीला है मेरा, रंज घम में भी सीना में से राहत होगी। नत सरकार की परता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे रहमतें होगी। গলায় কুলাচ্ছেন আলটিমেটলি, মানে আসলে সাউন্ডের সাপোর্ট পাই নাই, তো এই জন্য গলাকে আমরা ক্যাপচার করে নিয়েছি। আচ্ছা, আরেকটা অনুরোধ করছি আমার আঙ্কেল, আমি এটা বলি